भारी लगाई रहे हो तो हमर बाबू तो रिचार्ज में के हॉटस्पॉट लेके ना Facebook. Hello guys, राउर सब मन के जोहार। कैसे नहा? आशा करते भले हा। तो आज के ब्लॉग उतना खास भी नहीं है, छोटो बनम कि खोदरे से इतना पानी गिरते है ये देखे करो था। घरे बैठ बैठ के वीडियो बना देखा रहा मजा की करूँ रख लग जाते घरे कोई नहीं, सबे कोई काम चल जाए, मैं एकला माया हले यहाँ है पला के घर टमा है खेलो थे। आज मैं घरे माइकल जैक्सन को देखा थी ना। तो जल्दी ही मोर एक न्यू जड़ुआ डांस वीडियो आवी, देख लबा और मजा लबा। पानी के छुट्टी होले हमर बाहरे जाबई। तो गाइस एखन पानियो भी छूट गेले देखे पारो था। आरो एक बात मैं माइक ऑर्डर कर रही ब्लॉग बनाइले तो उटा आ है बोले, तो चलो आने जाबई। तो गाइस पानी गिराई दिले तो हम एखन रास्ता में खड़ा है ये गाइस के लिए अनभक्का है जहाँ इतना इतना पानी गिरा के। तो देखबै पानीटा कखन छुटी। तो गाछ के नीचे आही देखे थोड़ी होले झंझट। मैं माने बुढ़ाया थी ने दाढ़ी छाड़ी हो जाते। तो এখন ছুটোতে थोड़ा थोड़ा হলো গিরাত হলো যাবই, এখন দেরি হয় না হলে বাগানো জায়গা है। চলো আগে দিকে দেখো। एक कढ़ाई हल्दी जल्दी धूप दे मनगला ठाई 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 हो जाने। एक कढ़ाई हल्दी जल्दी धूप दे, एक कढ़ाई हल्दी जल्दी धूप दे। हेर को बोलन ना माने छोटो टाइम में हेर को बोलत रहन, तो बोलत रहन नहीं। तो चलो आगो दिखे भिन भिन के कर भाई। तो गाइस अंदर फाइनली ले अनली माइक। चलो एकर अनबॉक्सिंग करबई और देखबई एकर क्वालिटी किरको है। एमे तो कम दामी टा ऑर्डर कर रहा हूं, चलो देखबई। तो चलो ओपन करबई। तो ऐसा नवेला देखे पारो था, इतना कम दामी माइक लगे। ए दे अंदर माइक। चलो देखबी एके टेस्ट करबी। तो चलो एखन एके टेस्ट करबी। तो एखन किरको सुनाथे मोर आवाज और एखन एटाके लगाई के सुनबई किरको सुने। तो गाइस एखन जोनटा आवाज आथे उटा माइक के आवाज लगे होलो ओहेर को जोनटा माइक लगाई के बोलत रहे होलो ओहेर को सुनत रहे, ओहेर को सुनत रहे। कम दामी माइक की करबे। तो गाइस चेक करे खई गेले, एखन बहुत भूख लगता है, 12 बज गेले, खाना ही नहीं खाई। एखन खाई लेबै तार पीछे ओकर पीछे कर देखबै की करत पारबै। हे गाइस आशा करो थे आज के ब्लॉग तो देख मजा लगले, इतना खास भी नहीं थे तो दिखाई दिली छोटो मोटो। तो अच्छा मजा लगले कोले वीडियो को लाइक करबा और शेयर कर देबा, चैनल के सब्सक्राइब कर देबा। धन्यवाद, मिलबै काल, बाय बाय।